महाराष्ट्र संदेश न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद तर्फे रास्ता रोको आंदोलन सरकार विरोधात जोरदार हल्ला बोल सर्वोच्च न्यायालयाने यापूर्वीच धनगर जातीला अनुसूचित जमाती यादीत समाविष्ट करता येत नाही असा स्पष्ट निकाल दिलेला आहे तरीही धनगर समाज अनुसूचित जमाती यादीत येण्यासाठी राजकीय दबाव निर्माण करीत आहे यापूर्वी राज्य सरकारने टाटा इन्स्टिट्यूट ऑफ सोशल सायन्स या त्रयस्थ संस्थेकडून धनगर व आदिवासी यांची तुलनात्मक अभ्यास करण्यासाठी अभ्यास गटाची स्थापना करून त्याचा सविस्तर अहवाल तयार केला आहे मात्र तो अह अद्यापही प्रकाशित न करता नव्याने धनगर जातीला अनुसूचित जमाती यादीत आणण्याचे असंविधानिक काम राज्य सरकार करत आहे त्यामुळे खऱ्या आदिवासी समाजात प्रचंड असंतोष निर्माण झाला आहे धनगर समाजाला यापूर्वी एन्टीप्रवर्ग मधून आरक्षण मिळत आहे त्यामुळे भारतीय संविधानानुसार प्राप्त अनुसूचित जमाती आरक्षणाला धक्का लावून चुकीचा घटना विरोधी निर्णय राज्य सरकार घेण्याच्या मनस्थितीत आहे हे संयुक्त आदिवासी कृती समितीची मागणी आहे की तर कोणत्याही जातीला अनुसूचित जमातीचे आरक्षण देण्यात येऊ नये यासाठी संयुक्त आदिवासी कृती समितीची जोरदार आंदोलन करण्यात येत आहे का आपलं संयुक्त आदिवासी कृती समन्वयका समन्वयक म्हणून आहे तसेच मी गोंडवाना गणतंत्र पार्टीचे जिल्हाध्यक्ष नागपूर जिल्हाध्यक्ष आहे तर आज आमचा रास्ता रोख इथं आंदोलन सुरू आहे तर गेल्या आठ दिवसापासून आमचं साखळी उपोषणसुद्धा सुरू आहे संविधान चौक इथे तर आमच्या जे संविधान म चौकमध्ये इथे जे साखळी उपोषण सुरू आहे त्यामागचा उद्देश हे आहे की जे जी आपलं महाराष्ट्र शासनाने जो जी आर काढण्याचा प्रयत्न केलेला आहे की धनगर आदिवासी धनगर समाजाला आदिवासीचं आरक्षण देत धनगर आणि धनगर धनगर हे आदिवासीमध्ये येत नाही बरोबर आहे आणि त्यांची आता मागणी आहे की आदिवासी मध्ये आम्हाला घेण्यात यावं म्हणून बरोबर आहे या दोघांमधला फरक तुम्ही कसा कराल दोघांमधला फरक म्हणजे बरेचसा फरक आहे कारण की यापूर्वी कसं धनगर समाजाने यांच्या सर्वोच्च न्यायालयामध्ये याचिका त्यांनी दिलेली होती पण सर्वोच्च न्यायालयाने त्यांची याचिका फेटाळून लावलेली कारण की धनगर आणि आदिवासी समाज हा वेगळा कारण की धनगर समाजाच्या आणि आदिवासी समाजाच्या चालीरीतकी परंपरा त्यांची संस्कृती राहणीमान म्हणजे बरेचसे त्यांचे वेगवेगळे आहे कोंडी भाषा त्यांचे आणि त्यांचे पेहराव म्हणजे त्यांची संस्कृती आणि हे व्यवसायसुद्धा त्यांच्या खूप वेगळा आहे कारण की आदिवासी समाज हा दर्याखोरात राहून आपला तो मूलनिवासी म्हणून आहे तो दर्याखोरात राहून ते कसं आपली उपजीविका भागवतात पण धनगर समाज हा त्यांच्याकडे कसं बोकड्यांचा कसं व्यवसाय असतो त्यांच्याकडे आणि ते बलाढ्य आहे ते म्हणून ते कसे आदिवासी समाज आणि धनगर समाज हे वेगवेगळे आहेत कौन बोल रहा था कर रहे हैं आपकी मांगे क्या है और अभी तक के उसकी आ, उसका हल क्यों नहीं हुआ देखो जय सेवा सर सबसे पहले मैं दुर्गेश मसराम नागपुर शहर अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद का युवा अध्यक्ष हमारी यही मांगे है कि ये जो मिंदे सरकार है ये जो महाराष्ट्र में होने वाले इलेक्शन के पहले इन लोगों ने धनगर समाज को ये कहा था कि हम आपको आदिवासी से आरक्षण देंगे बल्कि सुप्रीम कोर्ट कहता है हो नहीं सकता फिर भी आदिवासी के पीठ में छुरा घोपने का काम यह महाराष्ट्र की सरकार कर रही है और यह हम हो नहीं सकते आप देख सकते हो आज हमारी मांगे है मांगों को देखते हुए हमने ये नेशनल हाईवे फोर्टी बंद किया है और सारे आदिवासी के जो हमारे समाज बांधव हुए यहाँ निदर्शन में एक साथ आए हुए सभी आदिवासी यह ओरिजिनल है या और यह धनगर समाज कोई भी निकष पूरे नहीं करता हमारे आदिवासी और हम भी नहीं चाहते कि वो हमारे इसमें उनको ऑलरेडी एन से उनको आरक्षण मिल रहा है साढ़े तीन तक के फिर भी वो आदिवासी समाज में आने की ही जरूरत कैसे कर सकते हैं महाराष्ट्र सरकार में अभी आदिवासियों के विधायक भी हैं और सांसद भी है और बहुत आदिवासी बड़े बड़े बड़ नेता हैं तो आप उनके पास में नहीं गए थे क्या हम लोग चाहते हैं कि वो हम आप हमसे हम लोग संयुक्त आदिवासी कृति समिति के समिति का बहुत बड़ा उपोषण चल रहा है सारे वही आके मिलेंगे और वो हमारे समर्थन में हमारे कुछ आमदार ने उनको डायरेक्टली धमकी दिया कि वो सारे पैंतीस से चालीस आमदार हैं वो राजीनामा देंगे करके ऐसा हमारे आमदार लोगों ने कहा है आपका अगर ये समस्या हल नहीं हुई आपके मांग पूरी नहीं होंगी तो आपका आगे की पहल क्या रहेगी हमारा ऐसा कहना है कि अगर हमारे ये धनघर को इन लोगों ने अगर जीआर निकालता है और गलती से ये लोग आदिवासी समाज में आरक्षण लेते हैं तो आज सिर्फ का बंद हुआ है कल पूरा महाराष्ट्र हम बंद करेंगे ये हमारे आदिवासी तरफ से एक इशारा इस सरकार को जेवार। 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 मैडम आपका नाम बताएंगे मनीषा उमरेडकर बिडकर क्या वजह है कि आप यहाँ मिर, पर असर कर रहे हैं बघा आदिवासी समाजाचा हा जो रोल आहे हा आपल्याला स्वातंत्र्य मिळ मिळण्यापूर्वीच आपल्या देशासाठी खूप महत्त्वाचा होता म्हणजे जंगल तोड वाचवण्यापास देशाच्या प्रत्येक डेव्हलपमेंटमध्ये विकासामध्ये आदिवासी समाजाचे हे खूप मोठं योगदान आहे पण आज आपले जे सत्तेत असलेलं जे सरकार आहे ते आदिवासी समाजाला असं डावलून चालणार नाही आहे कुठेतरी आदिवासी समाजाकडे आजही लक्ष देणं गरजेचं आहे तुम्ही विदर्भातले भरपूर जिल्ह्यांमध्ये तर आदिवासी लोकांचा अजूनही काहीच विकास झालेला नाही आहे त्या लोकांना शक्त सोडणे हे आपलं पहिलं काम आहे आणि त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही आदिवासी लोकांचा तुम्ही जो त्यांना मिळालेला जो हे आहे म्हणजे एक प पर पर्सेंटेज त्याच्यामध्ये कुठल्या तरी दुसऱ्या जातीला त्याच्यामध्ये ओढून टाकणे हा परस्पर म्हणजे एका स्पष्टपणे दिसणारा आदिवासी समाजांवर होणारा हा अन्याय आहे आणि हा अन्याय आम्ही कधीच होऊ देणार नाही जर आज ही चेतावणी समजा हा गव्हर्नमेंटला महाराष्ट्र शासनाला ही एक चेतावणी आहे जर त्यांनी आज आम्हाला आमच्या आंदोलनाला सिरियसली नाही घेतलं तर नक्कीच आम्ही रस्त्यावर उतरू आणि खूप आक्रमक पद्धतीचं आम्ही आंदोलन करू आणि आम्हाला आमचा न्याय आम्ही हा, हा दुसऱ्या कुठल्या जातीला आम्ही देऊ देणार नाही तुम्ही महाराष्ट्र सरकारला इशारा दिलेला आहे की आंदोलन तीव्र करू परंतु तुमचे जे आदिवासी नेते आहेत आमदार आहेत खासदार आहेत तर त्यांची भूमिका काय याच्यामध्ये त्यांची भूमिका आहे बघा आमदार खासदार असे त्यांना पण आमच्यामध्ये यायला अप्रोच करणार आमचं आजचं आंदोलन आणि नाही झालं नक्कीच आम्हाला आंदोलनानंतर करणार आणि त्याच्यानंतर आम्ही आमची भूमिका आम्ही तीव्र आंदोलन करू आमच्या समाजासाठी आम्ही रस्त्यावर उतरू रस्त्यावर राहू आणि वाटेल ती भूमिका करू आम्ही इलेक्शनच्या पहिलेच नक्कीच आमच्या ह्या आंदोलनाला एक वेगळं स्वरूप नेऊ देऊ आप यहाँ पर आपका परिचय दीजिए मैं दिनेश श्री मैं गोंडवाना गणतंत्र पार्टी का शहर अध्यक्ष हूँ आज के टाइम पे जो सरकार का आदिवासी समाज के प्रति रवैया है बहुत घृणास्पद तो है आदिवासी समाज के बारे में उनको यानी वो अनुरु जो साइंस के भाषा में बोला जाता उतनी भी सोच नहीं रखते अगर ये रखते हैं तो जब कोर्ट ने कहा है कि धनगर समाज आदिवासी हो नहीं सकता जब आपको मालूम है आप सरकार में हो उसके बाद भी जानबूझ के जो ये डिसीजन ले रहे हो ये हमारे धनगर और आदिवासी समाज में झगड़े लगाने का काम मिंदे सरकार कर रही है मैं आपके माध्यम से सरकार से यही गुजारिश करूँगा कि आप संविधानिक तरीके से उनको जो आरक्षण मिल रहा है वो उन्हें दे हमें कोई उसमें आपत्ति नहीं है पर हमारा भी कोई आता कोई भी समाज उठ के खड़े हो जाता हम आदिवासी हम आदिवासी तो आपके आदिवासी नेता आपको सपोर्ट क्यों नहीं कर रहे है? नहीं आदिवासी नेता सपोर्ट करेंगे हमारा अभी सात दिन से संयुक्त आदिवासी कृति समिति की तरफ से संविधान चौक पे साकड़ी उपोषण चालू है और हर आदमार नेता आके वहाँ पे हमारे से मिल रहे हैं पर आदिवासी समाज के नेताओं को भी मैं कहना चाहूँगा जो आमदार रहे वो भी हमारा हम तो रोड पे आके रास्ता जाम करेंगे कल आज आजी नहीं सुने तो कल हम नागपुर जाम करेंगे पर उन्होंने भी अपने विधान में कारे, आपके कार्य आपके कार्यकर्ताओं में रवि भवन में जाकर जो सांसद है अशोक नेते जी हाँ। उनसे ये विनंती की है कि कम से कम आप हमारे आंदोलन में आइए शामिल हुई है कम से कम हमको भेंट तो दीजिए लेकिन उन्होंने वो ना करा इस बार आप क्या बोलेंगे देखो तो हम आदिवासी समाज जितना शांति है ना उतना भी उग्र हुआ तो सरकार से संभाला नहीं जाएगा अभी हमारे संयुक्त अधिकृति समिति के सहयोग मुख्य सहयोजक विनोद भाऊ मसरा मीनों ने वहाँ जाके उनसे विनती की है अगर ये विनती उन लोग नहीं मानते तो हम उसके आगे का कदम हम डिसाइड करेंगे और उनको उसके जगह दिखाएंगे धन्यवाद आप इस अभी रास्ता रोक आंदोलन कर रहे हैं क्या बताएंगे आप मैं ये सवाल सरकार से पूछता हूँ कि कब तक समाज सहता रहेगा पिछले 500 सालों से समाज को आपने अंधेरे में रखा भूखा रखा पैसा रखा शिक्षण से वंचित रखा जंगलों में ढकेल के रखा जब आदिवासी समाज चाहता है तो सरकार उनको फिर से अंधेरे में ढकेल दूसरे समाज के लोगों को आदिवासी समाज का आरक्षण देकर ये इतना बड़ा अन्याय सरकार करना चाहती है इसका कोई दूसरा उदाहरण नहीं हो सकता ये क्या साजिश रच रही है आदिवासी समाज के विरुद्ध ये मेरे समझ के परे हैं इसके खिलाफ़ में आदिवासी पूरा रास्ते पे उतर चुका है रोको चालू है इससे भी उग्र आंदोलन हम करेंगे सरकार को मैं चेतावनी देता हूँ कि अगर सरकार के कान आंख नहीं खुले तो यह आंदोलन ऐसा होगा कि पिछले सौ सालों में महाराष्ट्र में इतना बड़ा आंदोलन नहीं हुआ होगा सरकार जो भी सरकार में बैठे हैं अंधे बहरे गुंगे लोग ये समझे कि आदिवासी अभी चुप नहीं बैठेगा वो रस्ते पे आएगा और अपने हक के लिए संघर्ष करेगा जय सेवा चौक संविधान चौक में आपके जो कार्य करते हैं आठ दिन से भूखे पैसे हैं और दूसरी तरफ में नागपुर में आदिवासियों के दो बड़े सम्मेलन हुए हैं तो उन, उनका आपके आंदोलन की तरफ कोई ध्यान नहीं है ये निर्लज लोग हैं मैं इनको सिर्फ निर्लज बोलूँगा बेशरम बोलूँगा जो जिन्होंने भी आंदोलन जो भी हमारे भाई आंदोलन करने भूखे पैसे बैठे हैं उनके तरफ इन्होंने झाँग के तक नहीं देखा और आदिवासियों को कौन से आदि उनको पता लेकिन उनका आंदोलन करके ये साबित करने की कोशिश की कि आदिवासी हमारे साथ में असली आदिवासी यहाँ खड़े हैं धूप में वहाँ ए में नहीं बैठे ए एसी में नहीं बैठे लोग यहाँ धूप में खड़े वहाँ भूखे पैसे बैठे हैं उन निर्लज लोगों को ये समझ में नहीं आ रहा है कि ये समाज समाज में जो ये लोग द्वेष ला रहे हैं तक की कोशिश कर रहे हैं ये उनका प्रयास आदिवासी कभी भी, भी। हम लड़ेंगे और आखिरी दम तक लड़ेंगे समाज इस बा, हाँ, बाईपास पर रास्ता रोको आंदोलन कर रहे हैं और इनकी मांगे काफी पुख्ता है और नया यह है लेकिन आ, इनके जो नेता है इनको सपोर्ट नहीं कर रहे हैं इसके लिए तो